संगवारी हो, यहाँ पूरा आए हवय टूरिस्ट मन ह, और यहाँ सब झन फोटो वगैरह शूट वगैरह करत हे। देख सकत हो आप मन, शायद घिसल पट्टी बोलथे। और ये हरे झूला बच्चा मन बर, और बच्चा मन झूलत हे, और कुछ टाइम बाद बड़े मन भी झूले लग जाही यहाँ। देख सकत हो हमार टीम के उदबिलहा टूरा कैसे करत हे। कुछ बोलना चाहत हस? बहुत मेहनत से दिन भर यार घूमे हन, रील बनाए हन, ब्लॉग बनाए हन और पूरा सफर करे हन। तो संगवारी हो, टाइम निकाल के देखो यार, चैनल लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो जरूर और पूरा देखो वीडियो ला, कमेंट करके बताओ कैसे लगे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर एक अउ नया ब्लॉग में। संगवारी हो, हमन आए रहेन भोरमदेव भोलेनाथ जी के दर्शन करे बर। तो संगवारी हो, हमन भोलेनाथ जी के दर्शन कर रहे हन अउ मोर संगवारी से पूछता हूँ कि ये जगह पास में अउ कोई जगह है कि नहीं है घूमे लायक, तो बताओ। तो यहाँ पर भोरमदेव से 10 से 15 किलोमीटर के दूर में हमारा सरोधा बांध, जेन ह बहुत ज़्यादा फेमस है। तो अभी हमन जाबो सरोधा बांध। सरोधा बांध के नज़ारा आप मन ला दिखाना है और वीडियो में बने रहो, देखू। और मोर दोस्त ला सपोर्ट करा, नया यूट्यूबर है हमारे यहाँ, बहुत जल्द एकर चैनल मोनेटाइज होने वाला है। और आप मन के प्यार और सपोर्ट के बहुत ज़्यादा ज़रूरत है ना, तो अच्छा भी आप मन के सपोर्ट मिलत हे संगवारी ला, और उसने ओकर ले बढ़िया सपोर्ट बना के रखना है। और वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करू चैनल ला, और फुल मया दुलार दहा। धन्यवाद। तो चला चलथन हमन सरोधा बांध। सारंगा, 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 सारंगा। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हैं सरोधा बांध। और ये हरे बांध, देख सकत हो आप मन, आप मन ला वीडियो में दिखाई आप मन ला। और मोर संगवारी मन भी ये हवय, एक दिन वीडियो बनाते हैं। तो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो, आप मन ला दिखाथन यहाँ के नज़ारा। कुछ बोलना चाहत हस? हालत खराब हो गया यार धूप में। बहुत तकलीफ से आए हैं अपना भैया हमन। गाड़ी ई मन चलाए हैं तो ई मन ला ज़्यादा तकलीफ होही, काबर कि मैं बीच में बैठे रहे हूँ, नान कुंजी मैं यार। ड्राइवर। तो चलो आप मन ला यहाँ के नज़ारा दिखाना संगवारी हो, वीडियो में बने। तो संगवारी हो, देख सकत हो यहाँ के भीड़ ला, मौसम शाम के समय हो चुके हे तो अउ बढ़त जात हे। अउ यहाँ के व्यू ला देख सकत हो आप मन, बहुत ही शानदार दिखत हे यहाँ के नज़ारा। तो संगवारी हो, अगर आप मन ला अगर रिलैक्स माइंड से कुछ अच्छा जगह के तलाश है तो आप मन आओ कवर्धा सरोधा बांध, जहाँ आप मन के मन ला एकदम शांति मिलही अउ ये सब चीज़ नज़ारा देखे बर मिलही। तो देख सकत हो आप मन यहाँ कतना ज़्यादा भीड़ हवय आगे म। अउ ए साइड संगवारी हो, अगर आप मन ला करना होही तो यहाँ आप मन बोटिंग भी कर सकत हो। देख सकत हो आप मन, बोटिंग के भी सुविधा है। शायद अभी स्टार्ट नहीं होए, कुछ टाइम बाद स्टार्ट हो जाही। अपन काबर कि जल्दी आ गे ना, अइसे लगत है हमन ला। अउ यहाँ से संगवारी हो, बांध के ऊपर से नीचे के नज़ारा कुछ ऐसे दिखथे, आप मन देख सकत हो। अउ सामने हवय वो जगह गार्डन, तो वहाँ के भी आप मन ला नज़ारा दिखाबो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहा। संगवारी हो, यहाँ पूरा आए हवय टूरिस्ट मन ह, अउ यहाँ सब झन फोटो वगैरह शूट वगैरह करत हे। देख सकत हो आप मन ह, पूरा सब ऐसे मोला लगत हे कोनो ऑस्ट्रेलिया वगैरह से आए हैं, ऐसे टाइप के भी लगत हे मोला तो। बाहर बाहर से आए हवय सब्बे झन। देख सकत हो आप मन, अउ क्या मस्त नज़ारा हवय यहाँ के, अउ फोटो शूट, रील वगैरह सब चीज़ बनात हे यहाँ। देख सकत हो आप मन वीडियो में, अउ नज़ारा भी काफ़ी मनमोहक हवय। बस बोटिंग चालू नहीं होइस हे यार, आज हमर मन के किस्मत खराब है, काबर कि हमन ह गलत दिन में आए हन यहाँ, संडे को आ गए हन, ओखर वजह से बोटिंग वगैरह हमन ला करे ला नहीं मिले, नहीं तो बोटिंग करतेन त अउ बहुत मजा आतिस हमन ला। तो संगवारी हो, ये हरे यहाँ के मेन व्यूइंग पॉइंट, देख सकत हो आप मन ह। अउ यहाँ सब जतना भी घूमे ला आए हे, ओमन सब यहीं पास आथे अउ फोटो वगैरह शूट कराथे। अउ यहाँ बांध के पानी संगवारी हो, यहाँ से बहते हुए वो साइड गार्डन की तरफ जाथे। अउ देख सकत हो आप मन यहाँ के नज़ारा ला, सब झन फोटो वगैरह शूट करात हे जगन, अउ रील वगैरह भी शूट करत हे। अउ भीड़ ला भी देख सकत हो यहाँ के, बहुत अच्छा नज़ारा हवय यहाँ के। तो संगवारी हो, सरोदा बांध के मजा लेहे के बाद हमन आ गे हवन गार्डन, जेकर नाम है संगवारी हो, देख सकत हो आप मन हा, वृंदावन उद्यान, सरोदा बांध, कवर्धा। तो संगवारी हो, ये हरे यहाँ के गेट और यहाँ से हमन जाथन अंदर और यहाँ के नजारा ला आप मन ला दिखाथन। तो देख सकत हो संगवारी हो, ये जगह बच्चा मन बर बने हवय घिसल पट्टी। का कहिथे आप मन कमेंट करके बताओ, मैं कुछ भी बोल देता हूँ, शायद घिसल पट्टी ही बोलथे। और ये हरे झूला बच्चा मन बर, और बच्चा मन झूलथे और कुछ टाइम बाद बड़े मन भी झूले लग जाही। यहाँ देख सकत हो, यहाँ फोटो शूट करत हे, आए हे। और ये भी हरे संगवारी हो फोटो शूट पॉइंट, देख सकत हो आप मन हा। और ये तरफ भी वही है सब है, बच्चा मन के खेले के चीज हवय यहाँ, फिसल पट्टी वगैरह और झूला वगैरह लगे हे, देख सकत हो झूला लगे हवय, बड़े लइका घलो झूलत हे, छोटे लइका के साथ साथ। ये बर हवे। और यहाँ से संगवारी हो सरोदा बांध के व्यू देख कुछ इस प्रकार दिखथे, बहुत ही सुंदर, और बहुत ही सुंदर हवय ये गार्डन ह, देख सकत हो आप मन ह। ये हरे संगवारी हो पानी पिए के व्यवस्था, यहाँ से अपन पानी पी सकत हो। और चलथन गार्डन के अंदर। संगवारी हो, यहाँ पे लिखे गए हे, "मुस्कुराइए, आप कैमरे के निगरानी में हो।" बिल्कुल सही कहाथे, मुस्कुराना चाहिए इंसान मन ला, काबर कि एक फोटो में ही तो आदमी मुस्कुराते हुए नजर आथे, बाकी रियल लाइफ में तो आदमी परेशान ही रहिथे। तो संगवारी हो, अगर आप मन ला मन ला शांत रखना है और इधर उधर के जिंदगी से हो चुके हो बोर, त यहाँ के गार्डन में आके अपन मन ला एकदम शांत कर सकत हो। देख सकत हो आप मन, एकदम कितना मस्त हरा भरा दिखत हे, सब झन फोटो वगैरह शूट करात हे। और मोला तो बहुत अच्छा लगथे संगवारी हो ऐसना गार्डन वगैरह ह, काबर कि मैं ह काम वाम वाला लाइफ से एकदम बहुत ज़्यादा बोर हो चुके रहे हूँ और मोला लगत रहिस हे बहुत ज़्यादा बोर। तो संगवारी हो, मैं ह यहाँ घूमे बर आए हूँ। यहाँ भी झूला लगे संगवारी हो, देख सकत हो पानी गिरे तब भी से दीदी ह झूलत हवे। और बोलना तो बहुत कुछ चाहत हूँ लेकिन कुछ बोलना नहीं। बाकी आप मन समझदार हो, आप मन खुद समझ गए हो। छोटू दे दे नहीं तो। हाँ, यहाँ भी झूला लगे रहिस हे, टूट गए हे। और ये तरफ भी घूमत हे, शायद रील वगैरह बनात हे, फोटो वगैरह शूट करत हे संगवारी हो। देख सकत हो आप मन ह, ये तरफ बैठे हवे लोगन मन ह, बैठे के व्यवस्था है, काफी शानदार है यहाँ के नज़ारा, देख सकत हो आप मन ह। और एक तरफ यहाँ भी एकदम बैठे के व्यवस्था हवे। अब अंदर चलथन संगवारी हो, आप मन ला दिखाथन वीडियो में। ऐसे एकदम हरा भरा नज़ारा ला देख के तो मोर मन एकदम ऐसे खिल उठे कि ना मैं का बतावं, एकदम ना दिल खुश हो गया भाई मोर। काबर ये सब चीज़ नज़ारा ला देख के ना आदमी अपन सब दुख दर्द ला भूल जाथे, प्राकृतिक के सुंदर दृश्य ला देख के। और यहाँ कुछ हवय संगवारी हो, यहाँ भी आप मन ला दिखाथन। जो बांध के पानी, जो बांध रहिस हे ओखर पानी यहाँ से बहते हुए ये तरफ जाथे, देख सकत हो आप मन ह। यहाँ अंदर में का हे संगवारी हो, आप मन ला दिखाथन। देख सकत हो, ये हरे बहुत पुराना बरगद के पेड़ हरे। और यहाँ अंदर में का का हे, आप मन ला दिखाथन। ये बहुत अंधेरा है, देख सकत हो आप मन ह। यहाँ टूरिस्ट मन आए हे, यहाँ के नज़ारा काफ़ी ज़्यादा अच्छा दिखत हे, देख सकत हो। अपन यहाँ फोटो वगैरह शूट करा सकत हो, बहुत ही अच्छा नज़ारा हवे यहाँ। अउ आगे आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो, कलाकृति से भरे चीज, जेला बहुत अच्छा तरीका से बना के दर्शाए गे हे, जैसे आप मन देख सकत हो ये जगन, ये रे संगवारी हो, का हरे, आप मन कमेंट करके बताओ। अउ ये जगह हवय संगवारी हो, हाथी के मूर्ति देख सकत हो आप मन ह। यहाँ पानी वानी चलही तब बहुत अच्छा दिखही यहाँ के नज़ारा ह, ओखरे लिए ही बनाए गे हे मोला लगथे, तब ज़्यादा अच्छा लगही। तो संगवारी हो, गार्डन बहुत बड़े हवय, देख सकत हो आप मन ह, इतना बड़े हे। यहाँ पे भी देख सकत हो आप मन, बहुत ही अच्छा नज़ारा हवय। और यहाँ एक फैमिली अपन बैठे हवय, यहाँ भी बैठे के व्यवस्था के हे। और ओती बर अउ बहुत बड़े गार्डन वगैरह हे संगवारी हो, और कुछ कुछ बने हवय। सब झन ओमा ला जाथे, हमन ला शॉर्टकट में मोला जाना रहिस, त मैं जात हवं एती बर ला पीछे साइड ले। अउ ये हरे यहाँ के शॉर्टकट रास्ता, जहाँ से निकल जथों मैं ह ये साइड। देख सकत हो आप मन ह। अउ यहाँ के नज़ारा ला का बतावं संगवारी हो, बहुत ही मजा आ गया यार, यहाँ आके मन मुग्ध हो गए। देख सकत हो यहाँ पे बैठे कतना मस्त व्यवस्था लगा गे हे। ऐसे लगा जैसे सेम लकड़ी रहा, लेकिन लकड़ी नोहे, कंक्रीट के बने हुए हे। यहाँ के बहुत सारा चीज मन हे, वो दिखत हे सेम हूबहू लकड़ी जैसे। तो संगवारी हो, फाइनली हमन हा सरोदा बांध अउ ये गार्डन ला पूरा घूम चुके हन, अउ एकदम यहाँ के नज़ारा बहुत ही मस्त रहिस हे अउ बहुत अच्छा लगिस हे। तो संगवारी हो, हमर ये व्लॉग ला यहीं खतम करथन। अउ तैं कुछ बोलना चाहत हस आशीष? ठीक है यार, लाइक शेयर सब्सक्राइब करहू अउ सपोर्ट करो यार, मया दुलार बनाए रखहू। नया नया वीडियो आप मन बर लात रहिबो अउ दिन भर घूमे बहुत मजा आइस हे, फुल एंजॉय करे हन। ठीक। तो संगवारी हो, हमर ये व्लॉग ला यहीं खतम कर देथन अउ मिलथन नेक्स्ट व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।